बड़ा दिक्कत है, बड़ा मनमुग्ध भइल हो। अरे का बताएं सखी, भगवान को बहुत बनौले यानी गजब के जोड़ी मिलल ये हो। हाय हाय हाय, अरे तरी कुछ हमहू बतावा हो। सुना सुनावा। हमरे पियावा बोलिया बोला जैसे पपिहरा ये सखी, हमरे पियावा बोलिया बोला जैसे पपिहरा ये सखी, हमरे पियावा बोलिया बोला जैसे पपिहरा ये सखी। हे पपिहरा ये सखी, हे पपिहरा ये सखी, हमरे पियावा बोलिया बोला जैसे पपिहरा ये सखी। हमरे पियावा बोलिया बोला जैसे पपिहरा ये सखी, हमरे पियावा बोलिया बोला जैसे पपिहरा ये सखी। सखी बड़ा बनाए के आई हो। अरे कहा मत, आगे सुना। हाँ तनी सुनावा तो। चश्मा लगावे उ तो हाथवा में घड़िया, हाथवा में घड़िया हो, हाथवा में घड़िया, हाथवा में घड़िया हो, हाथवा में घड़िया। बड़ा निक लागे उनकर फेंट कटिंग दाढ़िया, सुनावा हो। चश्मा लगावे उ तो हाथवा में घड़िया, बड़ा निक लागे उनकर फ्रेंच कटिंग दाढ़िया। सुना सुनावा। भर नजरिया देखी खुश होला जियरा ये सखी, हमर पियावा बोलिया बोले जैसे पपिहरा ये सखी, हमर पियावा बोलिया बोले जैसे पपिहरा ये सखी, हमर पियावा बोलिया बोले जैसे पपिहरा ये सखी। बात बतौलू हो। अरे नीमन का थो, जीव खुश हो गया, बहुत बनाए उतर रहल हो जौन ऐसन जोड़ी मिलल। उ तो लौकते बा। अगुआ के तार तार धन्यवाद। सुनाइए सखी। सुनावा। आर के बलामू